जय माता दी। आप लोगों के सामने मैं एक छोटा सा देवी हवन गीत प्रस्तुत करने जा रही हूँ। आपको बहुत ही अच्छा लगेगा। कृपया। मिया होला अंगनवा में दशरथ जी के भवनवा में। मिया होला दशरथ जी के भवनवा में। पहली हवनिया अयोध्या में होला। पहली हवनिया अयोध्या में होला। रामचंद्र जी के अंगनवा में राजा दशरथ जी के भवनवा में। मिया होला अंगनवा में राजा दशरथ जी के भवनवा में। दूसरी हवनिया मथुरा में होला। दूसरी मिया मथुरा में होला। कृष्ण जी के अंगनवा में राजा दशरथ जी के भवनवा में। मिया होला अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। तीसरी हवनिया कैलाश में होला। तीसरी हवनिया कैलाश में होला। शंकर जी के अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। मिया होला अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। चौथी हवनिया पर्वत पे होला। चौथी हवनिया पर्वत पे होला। गणेश जी के अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। मिया होला अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। पांचवी हवनिया क्षीर सागर में होला। पांचवी हवनिया क्षीर सागर में होला। विष्णु जी के अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। मिया होला अंगनवा में राजा दशरथ के भवनवा में। जय माता दी।